नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. कारवार माजाळीच्या महिलेन काढलो राजभाषेत कन्नड सिनेमा. कारवारात एसीबीन घायली सुब्रमण्यम वड्डर हेमगेल घरात धाड. कृषी जमीन खारी उदकांत बाद जावची बंद जातली. जमीन मालकाले स्वप्न जातले साकार. सरकारी व्यक्ती म्हण फसोवच्या भामट्याक गोकर्ण पोलिसांन केले अटक. कारवार सागर मत्स्यालयातलो तिमिंगल माशालो अस्थी पंजर धारवाडात करतले स्थलांतर. आतपळ्या आयचे सविस्तर खबरो. कारवार माजाळीच्या महिलेन काढलो राजभाषेत कन्नड सिनेमा. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार माजाळी गावची महिला मनीषा वांयगणकर हे मी मुंबई स्थायिक उरले तरी आपल्या राजभाषेच्या अभिमानान आणि आपल्याक एक सिनेमात काम करची इच्छा असून स्वतः सिनेमाची कथा चित्रकथा रचवून एक सिनेमा तयार केला. इतलेच नाही तर त्या सिनेमाची नायकी तो पात्र ते मी स्वतः केला. कन्नडाचो प्रतिभावंत नट जयंत कार्तिक या सिनेमात नायक म्हणून काम करतले. SK नागेंद्र अरस हे मी निर्देशन करतले. मार्च 26 तारखेक सुमार 50 सिनेमा थिएटरात या सिनेमाचो प्रयोग चलतले. सस्पेन्स थ्रिलर अशा नन्नगुरी वॉरंट या सिनेमाचे शूटिंग बेंगळुरात तसेच मुख्य चित्रीकरण बँकॉकात केला. सिनेमात काम करू जाय म्हण हो सिनेमा तयार केला आणि हो सिनेमा सगळ्यांक पळोवं जाय म्हण आणि प्रोत्साहन दिवं जाय म्हण मनीषा वांयगणकर हे मी कळयला. ನಿರ್ಮಾಪಕಿಯಾಗಿ ಮತ್ತು ನಟಿಯಾಗಿ ನನ್ನ ಗುರಿ ವಾರಂಟ್ ಅಂತ ಕನ್ನಡ ಮೂವಿ ನಿರ್ಮಿಸಿದ್ದಾರೆ. ನಾನು ನಿರ್ಮಿಸಿದ ಸತೀಶ್ ಬಾಬು ಇವರು 2021ಗೆ ರಿಲೀಸ್ ಆಗ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನಮ್ಮ ಕಾರವಾರ ಗೀತಾಂಜಲಿ ಚಿತ್ರಮಂದಿರ ಪ್ರಾರ್ಥನೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ. कुमटा तालुक्यात वैल खरेदी करू येऊन 1 लाख रुपयाची चोरी. कारवार कुमटा पेट्रोल बंकार एक व्यक्ती वैल खरेदी करू येऊन काउंटरात आशिल्ले 1 लाख रुपये चोरी करून फरार जालो. हे दृश्य CCTV कॅमेरा रेकॉर्डिंग जाल्लें आसा आणि पोलीस आरोपील्या शोधात आसात. कुमटा मरुरू वळणार आशिल्ल्या VM मिर्जानकर पेट्रोल बंकार ही घटना घडली. बायकाचेर येयल्या व्यक्तीन वैल दी म्हूण सांगलो. त्या वेळार त्या पेट्रोल पंकार आणि 3 ते 4 गाडी येयली. त्यांना पेट्रोल बंकात आशिल्ल्या कामगारान पैशाच्या काउंटरात चावी घाल नासतना पेट्रोल घालच्या गेलो. ही वेळ साधून आरोपी पैसे खिशात घालून फरार झालो. कुमटा पोलीस ठाण्यात हे प्रकरण दाखल झाला. कारवारात एसीबीन गायली सुब्रमण्यम वड्डर हेमगेल्या घरात धाड. कारवारात ACB DYSP मंजुनाथ कवरी हेमगेल्या पंगडान उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवारात अर्जुन थिएटरच्या फाटल्यान सुब्रमण्यम वड्डर हेमगेल्या मूळ घरात धाड घायली. ही धाड मैसुरात धाड घायल्या संबंधान कारवारात धाड घायली. हे घर चिन्नम्मा वड्डर हेमगेल्या नावार आसा. ही धाड सुब्रमण्यम मैसूर नगराभिवृद्धी खात्याच्या आदेशान घातिली अशी कळयला. कागदपत्राची तपासणी केली पण तितूंतल्यान कितें निष्पन्न जालें हे मात्र अजूनही कळू येयलें ना. कृषी जमीन खारी उदकांत बाद जावची बंद जातली. जमीन मालकाले स्वप्न जातले साकार. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याचे बऱ्याच वर्षापासूनचे खारे उदकांत जमीन वायट जावचे आणि ते खारे उदक अडवून या बरी जमनीची येवची न्ही म्हूण खारे उदक अडवचे खारलेंड योजनेचो लाभ मेळचो म्हूण सरकारा कडेन मागणी करते आशिल्ल्या लोकांक अखेर सुटकेचो श्वास मेळ्ळो. ही योजना मंजूर करूंक सरकारान मनार घेला. राज्याचे मुख्यमंत्री BS येडियुरप्पा हेमी या बजेटात 300 कोटीची घोषणा केला. कारण करावळी भागात प्रवाहात समुद्राच्या होडहोडपाळान जमीन कातन वचून हजारांशी एकर जमिनीत खारे उदक वचून कृषी नवीन बाद जाऊ लागला. ही समस्या कारवार आणि कुमटा तालुक्यात जास्त आसा म्हूण जिल्ह्याच्या नागरिकांन जनप्रतिनिधींकडेन सतत मागणी करून अखेर मुख्यमंत्र्यान मंजुरीक मान्यता दिली.
कुमटा तालुक्याच्या तुंबलकेरी हरण जमिनीचे अध्यक्ष जगन्नाथ नाईक हेम सांगले की अग्नाशिनी नदीच्या 7 किलोमीटर गजनीक 32 कोटी आर्थिक मदत बायल बँकांतल्यान मंजूर जाल्ली आसा जाल्यार ह्या कामाची सुरवात जाला। राज्य सरकारान मंजूर केल्ली आर्थिक मदत इतर कामासाठी उपयोग करसाठी रैत बांधवा कडेन चर्चा करून पुढील निर्णय घेतले अशें तेमी सांगले। सरकारी व्यक्ती म्हूण फसोवच्या भामट्याक गोकर्ण पोलिसांन केले अटक। कारवार कर्नाटक हावजिंग बोर्ड अधिकारी आणि इंटरनल ऑडिट अधिकारी म्हूण सांगून लोकांक फसोवच्या व्यक्तीक गोकर्ण PSI नवीन नाईक हेमगे नेतृत्वान अटक करूंक यशस्वी जाले। शिवमोगा जिल्ह्याचो सागर हेग्गुडू निवासी प्रशांत TS हेमी गोकर्णात सतीश ह्या व्यक्तीक फसवून 75,000 रुपया किमतीचे होंडा ड्युओ मोटरबाईक घेऊन फरार झालो। गोकर्ण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाल्यानंतर तपास केल्यानंतर कळले की आरोपी असल्या खूप प्रकरणात भागी असा त्याका धन न्यायालयात हजर केला। या प्रकरणात PSI नवीन नाईक, ASI नारायण गुंगी, अरविंद शेट्टी, वसंत नाईक, नागराज पटकार आणि इतर कर्मचारी हजर आशिल्ले। कारवार सागर मत्स्यालयातलो तिमिंगील माशालो हाडाचो सापळो धारवाडात स्थलांतर करतले। कारवारच्या सागर मत्स्यालयात आशिल्ल्या तिमिंगल माशाचो अस्थिपंजर हाडाचो सापळो धारवाडच्या प्रादेशिक विज्ञान केंद्रात स्थलांतर करतले अशी सिद्धता चल्ला। त्या भागात समुद्र जीवाचे अध्ययन करसाठी विद्यार्थ्यांक उपयोग जातले या उद्देशान धारवाड व्हरूंक हेजी प्रयत्न चल्ला आणि हेजे पयलीं मान्य जिल्हाधिकाऱ्याक तेमी मनवी दिल्ली आसा। जिल्हाधिकाऱ्याली मान्यता मेळिल्ले बरोबर धारवाड व्हरतले। हो अस्थिपंजर 50 वर्सांपेक्षा जुनो आसून हो हाडाचो सापळो रवींद्र किनारा आसा। हेजी 30 फूट लांबी आसून तो अजूनही घटमूट आसा। सध्या कोरोनाच्या काळात सागर मत्स्यालयात बंद आशिल्ल्यान हो अस्थिपंजर धूळ खात पडला। त्यापेक्षा विद्यार्थ्यांक तेजे दात, कणो, तकली अशा वेगवेगळ्या देहाची अध्ययन करूंक उपयोगासाठी धारवाड व्हरचे अशें जिल्हा विज्ञान केंद्राचे गौरव कार्यदर्शी डॉक्टर VN नाईक हेमी प्रतिक्रिया व्यक्त केला। आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 3 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। मुणगोड 2 आणि हळयाळ 1। तसेच 2 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। अंकोला 1 आणि हळयाळ 1। आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 14,747 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तसेच 14,540 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। अजूनही 20 कोरोना रुग्ण उपचार घेतली आसात। तितूंत भितर 3 रुग्ण हॉस्पिटलात आणि 17 रुग्ण होम आयसोलेशनात उपचार घेतली आसात। आजपर्यंत 187 लोकांले मरण झाले आसा। इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करपाक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।